मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना। बिछड़ा में दिल बन हम तुम कहीं को जाएंगे, इन्हीं बहारों में आँचल में तब के सो जाएंगे, हम लौट आएंगे, तुम यूं ही बुलाती रहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते मेरे अबू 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 कुछ तारा तो कुछ को किता को दा बाकाई सुनी को दिखा रो बाकाई सुनी पानी कई सुनी इला देखा इन्ना बात तो लाई बा बात तो लाई बा तो बात तो लाई बा ओला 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 करो ओला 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 करो ओला करो ओला अब्बा हेलो अबू अम्मू दादा हो ना नन्ना नानू नाना हो नाना कौन अबू अबू अब्बा अम्मा अम्मा होना अम्मा अप्पा कितना लग सो ABCD लग सो नहीं ए ABCD लग सो ए तो ABCD लग सो नहीं 1 2 3 4 5 ABCDE अच्छा ABCD कान गए ABCD ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ शेज ABCD शेज देख सुन यो तो जल्दी शेज ही गई ABCDEFGHI টাটা দিল সবাই টাটা দিল টাটা টাটা দিল টাটা দিল টাটা দিল টাটা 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 দিল টাটা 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 টাটা